बहुत खुशी के कत्था रई और एंगा गे तेंगा गे बहुत अच्छा लग्गा लगी कि सचमुच इन्ना ई जगेश्वर उराँवस रईस, ईस गही 7 दिन गही उपवास चाला आयो चिच्चकी रई। और ईस गही मैडम जो चमारी उराँव रई, अदी गही 21 दिन गही उपवास, दोनों झनर गही उपवास ओन्टम उल्ला नू तोड़रा लगी रई। बहुत खुशी की कत्था रई। इन्ना चाला आयो होरमारिन सत्य गही रस्ता, पवित्रता गही रस्ता, अच्छाई गही रस्ता और सच्चाई गही रस्ता और ईमानदारी गही रस्ता इन्ना एदा लगी रई। तो एम अक्कुन चाला तूसारी अय्यन ती पहान बाबास ख़ेक्खा तरी अम्म ओन्दरार के अक्कुन बरआ लगदम। और अक्कुन एम चमारी उराँव गही जो एड़पा चाली नू असन कालर की एम चाला आयो गही बिनती भजन नन्ते हुए सरना झंडा बदलोम और सरना झंडा गड़ोम। तो एरा अक्कुन भजन नन्ते हुए पूरा पद्दा नू, पूरा समाज नू एकासे ई प्रोग्राम ती और भी आलर प्रेरित मनोत और वीडियो न एरर की भी देश न विदेश हुरमी तरता आलर इन्ना सरना धरम तरा बरआ लगनर, धरम एन्दरा हिके अदिन बल्ला लेरा बड़ा हुरमी अक्कुन अख़आ लगनर। तो दगे होरमर अक्कुन एम्है अक्कुन जो परिक्रमा भजन रई, आ परिक्रमा भजन एम नन्ते नन्ते कालोम।